आए, के करण लाग रही आड़ै? जीजी, दिया लगाऊंगी तुलसी आगे। हे, या तो मन्नै भी दिखै है, पर घर में काम ना दिखदा के? एक तड़कै उठै अर नहावै धोवै अर आड़ै खड़ी हो जा कने। जीजी, काम करना तो पूरा दिन पड़्या है, पूजा पाठ का टेम तो सवेरे सवेरे होया करै। ए, पूजा पाठ भी वे ही करया करैं जिनके खसम होया करैं। अपणे आप नै तो देख पहलां। आए छोटी, कम तै कम नू तो देख लिया कर, तू के बोलण लाग रही है अर के ना। ए, रहण दे, देख राख्या है, तड़कै उठदे इसी मनहूस की शकल दिख ज्या है, सारा दिन मेरा तो उए लिकड़ ज्या है। मेरे कारण थारा दिन ऊं लिकड़ जाए? के चाहो, मैं भी गेल मर जाती, फिर थारे सारे काम सही हो जांदे। ए, मरण की बात करै है, इसे नसीब कोन्या म्हारे कि तेरे तै गैला छूट जा। एक आध दिन और खा के जावेगी तू इस घर में तै। बस कर जीजी, कोई लुगाई नू ना चाह्या करै अक उसका मरण तै पहले उसकी माँ गुजरै अर वा विधवा बनकर रहवै। अर के होगा जब मैं विधवा हूँ तो पूजा पाठ करण जोगी भी ना रही के? ए, रहण दे, ये मगरमच्छ के आंसू है ना, मेरे आगै मत टपकाया कर। ना, ना, एक आध दिन और खा ले, कसर रह रही हो तो। एक नै तो जीमगी, करगी चिट्ट, इब तुलसा नै भी सुखागी के? क्यां ताईं अड़ के खड़ी हो तू? हाय माँ, तम तो नू ना बोलो, थारा बेटा जाए पै तमने तो सहारा बनना चाहिए मेरा। तेरा? मेरा इसा जी करै है, तेरै गोळा लाठी दे कै अर तन्नै आड़ै गेर द्यूं ओबरा में, अर घर तै बाहर भी ना लिकड़न द्यूं। जै इसा करे थारा बेटा उल्टा आंदा हो तो सौ बै करो, थारी छाती सीळी पड़नी चाहिए। देख लिया, जुबान देख ले कितनी। या कोन चुप हो माँ? एक गज की जुबान चाल तेरे। हाँ, बावली हो रही के? क्यों भाभी गैल लाग रही है तड़कै पहली? अर तन्नै शर्म कोनी आंदी? मन्नै के कर दिया? और तू भी इसकै कान्ही बोलै है। ना, तू शर्म सिखावै के हमनै? हम बेशरम हां के? लुगाई तू है शर्म आला, अर तेरी या भाभी है। लुगाई सै माँ, अर एक लुगाई लुगाई का दर्द समझ सकै है, ठीक? तो तन्नै इसका दर्द समझना चाहिए, लेकिन थारै तो इसकै कुचरणे पाड़ण तै मतलब है। डांट चाल रहे हैं, डांट। इसका घणा दर्द लागा, मन्नै तो दिखै। ना, तेरै टेक दूंगा एक आधा। क्या टेक देगा? घणे हाथ सीलड़ तेरे। टेक के दिखा तू। तन्नै तो स्याह दे राखी इसतै, जिद्दे कड़िया जाजा लागै है। अरे इसनै पकड़ के बाहर करना है, हैं? क्यों करे? अरे जानती भी कोनी या मरती भी कोनी किते। क्यों? अरे शर्म नहीं आती तेरे तै, रोज कही जा है। इतनी कह्या पाछै तो लुगाई गोली गाली खा के मर जा बावली। इसतै दे दे ना गोली, मेरा पांडा छूट जा सुथरी ढाळ। मन्नै के कर दिया इब? तू है तो सै ए घर में पाड़ तिवाड़े करवाण लाग रही है जो। अच्छा बोल तू इतना। क्यां तै ना बोलूं? क्यां तै ना बोलूं? क्यां तै ना बोलूं? हाँ, के करो नू? क्यां तै ना बोलूं? होगी सीळण के? मिलगी होगी तसल्ली? आग लगा के मानेगी, खा जा इसनै भी, खोस राख्या मेरे तै तोक देगा। करूंगा एक आधा। तू डट, अरे तू डट जा। माँ। मैं नू कहूं तू डट जा, तू अपनी औकात में रह ले। मैं तो औकात में सूं। ए, भाभी की गलती है, हैं? इसनै बेरा था आज भाई का एक्सीडेंट होण आला है? इसनै सब क्यां का बेरा था। हाँ, सब क्यां का बेरा था। जब मन्नै बेरा हुंदा, मैं अपणे आदमी नै क्यों जाण देती? ए, चल्या गया ना, तो म्हारा गैला भी छोड़ दे ना। अब किमे करवा के मानैगी, किमे ले दे के मानैगी, ले तन्नै किमे दे द्यां। क्यों छोड़ दे इस घर का गैला? इस घर में ब्याही कोनी आ रही थी। आ रही थी। ना, उसे ढाळ भाभी नै भी लाई। आ रही थी, इब कोन्या। क्यों कोन्या? कोन्या इसका? के कोनी इस घर में इसका? सब किमे सै। जो भाई का था ना, वो सारा की भाभी का है। तेरी घणी जुबानी चाल रही है, हैं? पहले तो तेरा इंतजाम करना पड़ेगा। मेरे पाठा किमे ना हो माँ, सच्चाई है ना, वा तो कही जागी। तू कह सच्चाई, हम भी देखां तू कितना सच बोल रहा है। मैं तो और बात सुणे, जब मेरी चाली ना। माँ, भाभी कान्ही आंगली करण की कोई जरूरत नहीं। हाथ हटा। माँ, क्यों मारै तो तू? सारे बोए करम तेरे हैं। तू जो इस घर में लिकड़ जा ना, इस घर में सांस आ जा। इस घर में है ना, इन मियाँ बीबियां का और पाड़ तिवाड़ा करवा दे तू। देखी जागी जो बनेगी बात। ना, ना, माँ, काट के मानेगी हमने भी। बोलो ना, तेरे जो टोन की। चल भीतर। क्यों मुंह लाग्या करै भाभी? हाथ छुड़ा ले, तू क्यों बोल्या करै? मेरे पै ना देख्या जांदा भाभी यो सब। देवर, यो सब तो मेरी किस्मत बन गया। भुगतना है मन्नै। के गलती करी थी मन्नै? सवेरे नहा धो के मैं पूजा पाठ ना कर सकती के? तुलसी में पाणी ए तो द्यूं थी। बता या भी के गलती कर दी मन्नै? पूजा पाठ करण तै नाटी है वा। बात सुणे। मेरा ए करया है सब किमे। मेरे पै गई तो सारे घर नै गिराण लाग रहे। इनकै घाम लाग जाएगी ना, सारा काम सूख जाएगा, हारम गिरण जोगा हो जाएगा यो। मखा भाभी, राम राम है। राम राम तो तेरी ठीक देवर, तू न्यू बोलै क्यूकर सै? बोलण नै मन्नै के कह दी? राम राम ए तो करी सै। भाभी, राम नै जो तेरे गेल्या करी नै, माड़ी करी है, लेकिन कदे हमनै भी मौका दे, या जवानी के खराब करण की सै? के बोल्या रे? हैं? जो तन्नै सुणी वाए कही सै। बेशरम है, हैं? हांडै तम घर तै बाहर बाहर ये काम करण लिकड़्या करै के? भाभी, तन्नै यो थप्पड़ घणा महंगा पड़ेगा। अच्छा, तू किमे बोल, अर मन्नै के थप्पड़ महंगा पड़ेगा? ना बोले। अपणी जबान नै भी लगाम दे। के है रे? शर्म कोनी आंदी तन्नै, हैं? ये काम करना है। दोबारा आड़ै दिखना चाहिए, नाज कड़वा लागण लग गया, दिखे। आ गया ना, देही काट दूंगा। भाभी, कितनी बार कह रखी थारे ती, एकली ना आया करो, मंजू भाभी नै भी ले आया करो। देवर, क्यों मजाक करो तम भी? जिस लुगाई नै मेरा परछावां पसंद कोन्या, अब मेरे गेल आवैगी के घर तै बाहर काम करण नै? अर न्यू भी देवर, थारा भाई जाए पाछै एक बहू की हैसियत तै थोड़ी राखे हैं मन्नै, मन्नै राखे जा तो रहे हैं, अक मैं उनका आगा आगा काम करूं, यो बंद कर दूंगी तो इस घर में टूक थोड़ी है मन्नै। भाभी, भाई ए गया है, लेकिन हम जीवां हैं इबे। चलो तम घर नै, इन्नै तो मैं पाछै देख लूंगा। ठीक सै देवर। चाय कोनी कोई सा भी। कितनी दवाई मार ली, बथुआ फेर उतना ए हो गया। ओहो, बाबू तो उड़ै बैठा है। बाबू। हाँ बेटी। रोटी ले आई बाबू। ले आई के? हाँ, ले। धर दे रोटी तो, पाछै खाऊंगा थोड़ी बार। और चाय पहुंच गई थी सवेरे? चाय तो पहुंच गई थी, वा तेरी सासू के करे थी, वा नहीं आज, तू दुखी होई। बाबू, वा छोटण ती अर मेरी माँ तो मंदिर में जावैंगी। हाँ, बेरा उनका जिसा मंदिर सै, जाके उठै चुगली पीटेंगी और आंडोर के। बाबू, कुण समझा दे फिर? न्यू कहूँ था बेटा। हाँ बाबू। तेरी सासू का सै देख गरम सुभा, वा कोन्या मानै, 70 ढाळ समझा ली मन्नै। तू उसकी बात नै घणा दिल पै मतना लिए। इब राम नै अपणे गेल्या इसी कर राखी सै, तो के करां? उसकै समझ में आवै कोन्या या चीज। घर नै के बीत रही है, के चाल रहा है, के ना, उसनै तो बस अपणी मनमानी करणी सै। कदे म्हारी चालण दी ना घर नै। बाबू, सोचूं तो मैं भी घणी बार न्यू, अक ना मन पै ल्यूं बात, कोई ना, बड्डी है, के करे जागी। पर बाबू, माँ की तो देखी जा, माँ की देखा देखी करके छोटण तै भी उल्टा सुल्टा बोलण लागी। किस किस की ओटूं मैं? वा छोटली तो बोलैगी जी, उसनै सह दे राखी, 24 घंटे उसनै कांख में राखै, चमची ना बणावै, तो फिर तेरी गैल कुकर दाबैं दोनों। तो बाबू, मेरी गैल दाबैं, उननै के मिलैगा? मेरी पैड़ तो भगवान नै दाब दी, थारा बेटा ठाया जब ए। उन्नै यो ना दिखता। कोन्या दिखता उसनै, डाकण सै वा एक किस्म की। जै दिख जा तो क्यां नै ये रोज के पवाड़े हो। कई कई बार तो न्यू लागै बाबू, घर में कलह मेरी वजह तै हो, किते लिकड़ जा तो ठीक सै। ना बेटा, इसी सोचिए मतना, ठीक है? तेरे माँ बाप नै भी लोग गाल बकेंगे, न्यू ना हमनै गाल बकेंगे। तू अपणा एक काम करया कर, एक कान में तै सुण, दूसरे में तै काढ दे। अर देख अपणी देही का क्या हाल बणा राख्या, किमे रोटी टुक्का खा लिया कर अच्छी दाऊं, वा को पूछै ना। बाबू, मैं तो रसोई में बड़न की भी चोर हो रही हूँ, खाण पीण की तो दूर की बात है। किमे जूठा कूठा छोड़ दे तो ठीक है, ना देखे जाऊँ मुंह कानी। अब तो तन्नै किमे जरूरत हो, गुल्लू तै कह दिया कर, क्यों तेरे देवर तै कह दिया कर। बाबू, देवर पै तो जूत बाजै है, न्यू कह बोले, तू इसतै क्यों बोलै है? उनकी तो शर्म भाज रही सै, और उसनै के। ठीक सै बाबू, कोई ना, रोटी खा लियो है। हाँ, ठीक सै खा लियो बेटा, आराम तै जाइए। हाँ, ठीक सै। ठीक। और किमे काम है के, पाता पूता लेके जाणा के बाबू? ना, मैं ले आऊंगा, तू क्यों दुखी हो, चली जा तू तो घर नै। घणी कर्मां की माड़ी सै भाई, के करी है राम नै गेल्या। वो कह्या करै ना भाई, राम के गिनू सै, छोटे नै ठाऊं के बड्डे नै, उसकी ओड़ की सारी फसल पके होड़ी हो सै। मन में आवै उसे नै काट ले, जिसकै लागै सै उसे नै बेरा पाटै सै, अक के बीत रही है तेरे गेल्या। हमनै ठा लिया, कोई से नै भी ठा लिया। आंखां आगै उस बाप में भी के बचै सै, जिसके कंधे पै बेटे की अर्थी जा सै। कितना है रो रे वो। ये तो लुगाई सै, बैठ कै रो ले। मर्द तो माणस किसे नै ना रो सकता, ना किसे तै कह सकता, भीतरे भीतर घुटे जा अपणा। भाई, तेरी माँ ने तो छाती भर ली म्हारी, ठीक है। प्यार तै मन्ने समझा ली, छोह तै मन्ने समझा ली, ये कोनी मानै। इब तो किमे स्टैंड लेणा पड़ेगा, तो थमने लेणा पड़ेगा। अर ना तो भाई, क्यूँ ये बिराणी जाए की खराब माटी कर राखी सै। खराब माटी तो बाबू माँ ने कर राखी सै। कितनी समझावां, मानै तो कोनी। लाग्या थी उसने और गैल राखै सै, वा आप माँ बरगी होंदी आवै है। ए रांड कै को अक्कल लागै ना भाई, इसकै ना समझ में आवै। अर मैं तो सोचूं किसे ढाळ घर बस्या रह जा, अर या तो भले घर की सै, इतनी होया पाछे भी डट रही हो रे। फिर इसकै बेरा पां तले के आ रहा रांड के। वो क्या करणा बाबू, जब अपणे नू करेंगे तो बाहर के तो हिम्मत पड़े जा आप पे, लेकिन ना, माँ कै समझ में तो कोनी आवै। अरे नू देख रे, तेरे तो छोरे की बहू सै। दाम बिचारी थारे कह्या तै सिवा आगे चालती ना, पाछे चालती ना, सारा धंधा फूकण लाग रही घर का। अर फेर इसकै रांड के के उचंग उठ रही सै, इसी वा छोटली बहू कर राखी सै गैल। धाप लिए बाबू, ये घर का उठ मिटिल्ला होणा आखिरी में, देख। बाबू। हाँ। खड़ा हो, आज तो हद हो ली जमा। के बात होई, क्यों ताता तावला हो रहा, किमे होया भी होगा? भाभी उड़ै बलाई में जा रही थी। हाँ। अर वो सुरेश वाला मनदीप कोनी? हाँ। उल्ट सुल्ट बोला था भाभी ने। उनकी के हिम्मत होगी रे, उल्ट सुल्ट बोल जा, खा नहीं जाए कच्चे ले। लठ लिया मन्ने। किसने खा जाएगा? जा, घणा ताता। किसने खा जाएगा? या तेरह ताली है, चंबो चाली, या खा के बैठेगी सारयां ने। अरे मेरे ससुरा, रानी गेट में गेटे जुबान ने, के बोलण लाग रही, तेरे छोरे की बहू सै वा। थी, इब कोन्या। माँ बावली हो सके। रा, उसका नाम तो इब भी चालैगा माँ। नाम चालैगा बालकां गेल्या, ना उसका बालक ना उसका टिंगर। अरे तू लुगाई सै के डाकण सै? डाकण सूं। शर्मा ले। डाकण सूं मैं। मतलब मन्ने मजबूर करे, मैं किमे कर बैठूं, समझ गई? कर ले ना फिर। कर ले ना इस घर में मैं उसने रहण कोन्या दूं। और वा ना, ये छोरे छारे जो बोलै हैं, तमाशे करै है वा। हाँ, हाँ। उसकी नजर कंट्रोल में कोन्या। नजर है। अरे के उद्दी रात नजर जी मत हिसाब मारूं काट के खोसड़ा। नजर। मैं सही बताऊं। देगा। दो उसका पाड़ दे ना, हरामजादी। क्यों पाड़ दे उसका? न्यू पाड़ दे। अरे जब खुद के घर की इज्जत उछालो ना रे। कौन उछाला है? अरे यार उछालो ना रे। वो बात जा जाकर ना। फिर तू चल जा अगर बलाई में, जरूरी उसने भेजना। मेरे गेला तो जा कोन्या ना। मेरे ससुराल रानी, तेरा सिंगार पूरा हो जी, जान तू बलाई में। भेजेगी उनने, सारा काम करवाण लाग रही, फिर उससे में कसूर घालण लाग रही सै। ऊंचा बोल्या तै साच कोन्या छुपै है, साच तै यो सै, अक तेरी बहू की नजर काबू में कोन्या। साच का झूठ का तो मन्ने बेरा सै, कौन साच बोले सै, कौन झूठ बोले सै। यो तेरा लाल भी झूठ बोले सै के? अपनी आंखां देख के आ ये दोनों कुत्ते के अधीन के हो ना, तो सारी ये बात सही है। अरे सूरी रांड, इस घर में माणस है, तू सै एक और तो सारे गोबर खाने चाहिए। मेरी गेला है ना, करे ऐसा बात। किसे के घरां नहीं जाणा है और किम्मे नहीं कहणी है, समझ गए? तू जाके दिया उलाहना। क्या का उलाहना? क्या का उलाहना दिया हूँ? अरे, वो बात हुई हो तो तेरे दिमाग में गोबर भरया सै के मेरे ससुराल की, मैं तो सोच ले, थोड़ी बहुत तो सोच ले, तेरा सोच रखी है, सोच रखी है। सोच रखी है माँ। अरे, इसने सोच रखी सै, इस घर उजाड़ के छोड़ दूं। हाँ। और किम्मे ना सोच रखी। ना, तुम सारे मेरे ऊपर जूती काढ कर चढ़ो सिर पे, तुम उसने कोई कह सकते? गलती सै तेरी माँ, जिद चढ़ा है, बेगलती खुद। तू मत ना बोल रहा है। तू बोलता का हाथ बंदा करे, अपने टूक खा ले, निचला ना करी, बात खराब बात कर देंगे। बोल मरा ले प्यार रखा है। ऊंचा बोले तो सच्चाई ना छुपा है। अरे अठान तो सच्चाई ना छुपा माँ, जो सच है ना वो तो कहा जाएगा। अरे इतनी मेर तो अपनी रांड की लेवा है, तब क्या ना वाह, तो कौन किसी काबू की? अच्छा। उन्हें पल्ला के बांध के बिठाए रखा तू, उसने भेजा कर भाभी गली। घणा नहीं बोला है। घणा तो मैं बोलूं। कह दे तो घणा बोला है। घणा बोला है। माँ। अपनी जुबान ना कंट्रोल में रख। तू रख ले इस घर ना कंट्रोल में, नहीं इसका उठ मिट्टी लाउंदी बाहर नहीं लागेगी। तुम रख लो ना तो। हम तो रखने लग रहे हैं, तू रखने कौन देंदी? ए निकम्म्यो, तमने के मन हाँ, निकम्मे, तू ऐसे के। अरे इसका वो पावल थोड़ा कराड़ में तोड़ दो उसकी गिंड से, मैं आप देख लूंगा फिर। मन्ने तो तब भी मारे थे। ओ, बच कर रहा कर। बच रहा हूँ माँ, तन्ने ने। यो गलत कोनी कहंदा माँ, यो सही कहण लग रहा है। हाँ, छोड़ मेरा। हाँ, तमीज। हाँ, ये बदतमीज हो गए। या देख ले, हरिचंद की औलाद मेरी सासू, गोली चल दे उनसे। हाँ, चल, खराब करे। मैं बताऊंगी उसने। मैं बताऊंगी। एक काम कर लो, सारे तलाक ले लो, बुढ़ापा में लाल कागज करवा लो तुम दोनों जने। कोने समझे, बेवती राल से, गोबर खानी, कहे भी ना मानने। इन्हें घर का नाश करके धरना से। बाबू, जब घर के नू करेंगे ना, तो बाहरले के हाथ पड़ेंगे, बाहरले आप पे उल्टा बोलेंगे। स्याह देवो भाई, नी कोई बोल के राजी कोनी। दिखा को मुंह काट दे लो। ए, खड़ी हो और चल दियो ले हटते, बतेरे दिन हो गए हैं तने। के बात हो रही है? क्यों जोर ताण हो रही है? अच्छा, ये बात भी पूछै है तू? सारा कुणबा तन्नै मुट्ठी में कर राख्या। अरे मेरे पै बात पूछै है, क्यों जोर ताण हो रही है? सारा दिन मैं तो काम करूं, कड़ै मन्नै टाइम है किसे नै मुट्ठी में करण? ओहो, काम ए तू करै है। ए अच्छी ढाल बेरा मन्नै, जुड़ से तू काम करदी हांडै है। ये काम तो कह रहा किसे तै भी ना होवै, ये नैन मटक्के करणे तन्नै लोगां गेल्यां। जीजी, मुंह संभाल के बोल ले, के बोलण लाग रही है? अरे इसा के कर दिया मन्नै, जो तू इतने भूंडे भूंडे आलम लावै है? ओहो हो, रहण दे तू। सती सावित्री जितनी सूधी बणै है ना, इतनी सै कोन्या। मन्नै अच्छी ढाल बेरा है तेरे कर्मां का। जीजी, वा तो सामने आला माणस की जिसी सोच होगी ना, वो उसी ही सोचेगा, उसमें मैं के कर सकूं? भतेरी हो ली है, लिकड़ ले आड़े तै। क्यों लिकड़ ले? घर है मेरा, किस हक तै काढै है? हाँ, हक तो तेरा यू ए सै, देवरां नै फंसा ले तू, अपणी मुट्ठी में कर ले तू। मैं न्यू कहूं जबान संभाल ले इब भी। संभाल रखी है जबान। हाथापाई मत करै। क्या कर हाथापाई? छोड़ दे। हाँ, छोड़ दे। मेरा जी तो ऐसा करे, तेरी नाड़ नै बोच दूं मैं। तेरी नाड़ नै बोच दूं के मैं? हैं? देवर। ये करण लाग रही है? पड़ गई होगी शांति, यही तो चाहवै है तू। तेरे कर्म बुलवावै ये। हाँ, मेरे कर्म बुलवाए ये। कर्म तेरे मैं बुलवा दूंगा, कट्ठे तेरे दो धरूंगा। देवर है। अरे तेरे तै बड्डी सै, तन्नै जमा भी शर्म ना आंदी। तन्नै शर्म आवै, बड्डी के आगै तू हाथ ठाण लाग रहा, तन्नै कदी तार दी? सै भाभी, हाथ ठाण के। ओहो। के कहण लाग रही है थारे तै? फिर मेरे ते कह ना, मैं दे दूंगी जवाब, तन्नै बीच में पड़ना जरूरी था? पड़ना जरूरी सै, बीच में पड़े बिना ये काबू में तो कोनी आवै। रहण दे देवर, बहू पै हाथ नहीं ठाया कर। देख कितनी स्याणी बण के दिखावै है बीच में। मन्नै छोड़ दे, मन्नै बेरा अच्छी ढाल। तन्नै लुगाई की कोई जरूरत नहीं है, इसी की जरूरत है तन्नै। अरे इसी की किसे नै जरूरत कोनी होंदी, जो घर की इज्जत नै उछालै। चली जा। उछाल तो इसने राखी है। हाँ, बेरा सबनै, किसने उछाल राखी, किसने ना। हमने भी बेरा है। तो मन्ने बता दे, कौन से कर्मां की बात कर रही है तू? वे, जुड़ से तू घेरां में गुड़ खिलांदी हांडै तू। चुप हो जा। ना हूँ, कभी भी ना हूँ। हो जाएगी, तू हो जाएगी। अच्छी लुगाई अच्छी बोलेगी, ठीक सै। सुथरी ना बोल सकती तू, सारा दिन टाली पड़ी रही है, सोचा है। लिकड़ ले आड़े तै। मैं तन्नै देख के छोड़ दूंगी, देख। मैं तो देखी दिखाई हूँ, मन्ने के देखेगी? रहण दे ना भाभी, क्यों भूंडा गैल भूंडी होया करे, इसकी तो आदत खराब सै। हाँ देवर, ये केड़ा भूंडे है? भूंडी तो मेरी किस्मत हो रही है। अरे भी चप्पल जूते काढ के भगवान मेरे तो गेल हो रहा है। अर थारे आगै भी हाथ जोड़ूं हूँ, मत ना उतरया करो मेरी मेर में, मरूं तो मरण दो मन्ने, कम तै कम ये ओछे नाम तो कोन लागेंगे मेरे पे। क्यों ना उतरूं? अरे मैं किसे तै के मांगू? इस घर में दो टूक खाऊं तो सारा दिन कमाऊं थारे आगे पीछे, उसके भी सुहाण कोना, इस चीज के भी सुहाण कोना कि मैं जिंदा कुकर रह रही हूँ। तो क्यों ना उतरूं मेर में भाभी? जब मेरा भाई जिंदा हो ना, तो जमा भी ना उतरूं मेर में। वो अपना आप संभाल रे। थारे बोले कोना इंसाफ मिला फिर इस घर में मन्ने, ठीक सै? एक दो बदनामी मेरे सर बंधेंगी। क्यों कर रहा तू इसे काम? अपना घर बसा, अपनी लुगाई ने संभाल तू। किसी बात करो भाभी तम, तम भी ये बात करोगे? और क्या करूं फिर? तू बता। इस तरह से तो मन्ने किमे खुआ पिया के मार दो, रोज रोज तो कोना मरना पड़ेगा नू। अरे मैं लुगाई जात हूँ, के हो गया, आदमी मर गया तो मैं बोलण जोगी भी नहीं रही किते, लिकड़न जोगी भी नहीं रही। अरे फिर काम भी इनने मेरे पे करवाना। बोलण जोगी क्यों कोना भाभी, बोलण जोगी सै, लेकिन इनकी आदत खराब सै। अरे इनकी आदत सुधारनी मन्ने आवै सै। कुछ ना सुधरे देवर, अर तू जा, फालतू माँ आ जाएगी तो और उसकी कलह हो रह जाएगी, मेरी तो छाती पे न्यारी। किसे की गलती कोनी, सारी गलती मेरे कर्मां की है। और जिसका राम रूस जा ना, उसका कौन सहारा बन सका है? उसने तो नू दाड़े भुगतने हैं जिंदगी भर। फोड़ी जा इन डोकरियां ने, ये कासण मांजण की रह रही है तू, और तेरे बस का भी ना है किमे। के बात होगी माँ? बात के होगी? देवा, वा हरामखोर हरामजादी निकम्मी कुतिया उड़ै बाड़िया में जा रही थी। इब के कर दिया उसने? कर दिया के, बेरा किसके छोरे का नाम ला दिया, अक मन्ने वो छोरा छेड़ै है। आय माँ, उससे ना बड़ी छेड़ै है, कोए मन्ने ना छेड़दा। बेरा तो मेरी शकल ए सुथरी कोन्या, बेरा नी मेरे में गुण ए कोन्या। वा घाट ना सै माँ, 70 घाटां का पाणी पी रही सै। कदे थम उसकी बातां पे आ जाओ। लो, कर ल्यो बात। या मूंग और मसूर की दाल क्यों छेड़ेंगे तन्ने? तेरे पर लोग तो तेरा डटता कोन्या, वो तो तेरे पर संभाला कोन्या जाता। दूसरे नै तू प्रवचन देती हांडै, संभाल ले, संभलता हो तो। मौका है तेरे धोरै, हाथ तै लिकड़न लाग रहा है। सारी मेर सब क्यां उसकी कहना बोल रहा है। फिर माँ मैं करूँ के? मड़ी बोलते टेक दे है मेरा तो। टेक दे है क्यों? क्यों टेक दे? ब्याही आ रही है, कोई भाज के थोड़ी ना आ रही है अक टेक देगा। एक दिन पकड़ के पोछे मां तै हाथ अर मरोड़ दे, सुसरा के कर लेगा, हैं? मैं तो थारे तै डरती ना बोलती, अर इब के बोलण दे उसने। अर माँ, तू उसकी भी चिंता ना करे, मेरे धोरै ऐसी ऐसी चाल है, वो थारे टोही भी नहीं पांदी है। ए, रहण दे, अपनी चालां नै अपणे धोरै राख ले। मन्नै बेरा है तेरे सुभाव का। कोई मड़ा सा मीठा बोल पड़ा ना, जब पाणी की तरियां न्यू बह के चाल पड़ेगी, जणु तो ओहो, बस राम नै इसा का हृदय दे रख्या है, इसा का नरम कालजा दे रख्या है। बात सुण, मर्द मुट्ठी में तै लिकड़ गया ना, तो लुगाई धोरै कुछ भी नहीं है। इस घर में उस्से के पंजे लागेंगे, तेरा पत्ता साफ सै। ना, ना माँ, इसी तो मैं कदे भी कोन्या होण दूं। अर तेरी मेर क्यों ल्यूं हूं मैं? सिर्फ न्यू ल्यूं हूं अक तू सही है, वा गलत सै तो गलत सै। तो माँ काढ दे ना उसनै घर तै बाहर, राख क्या नाम की रही है? काढ क्यूकर द्यूं? वो इतने पंचायती उसकी मेर लेण लाग रे। अरे मेरी तो इसी भी बहू कोन्या मेरे बराबर में खड़ी, अक ठा कै लट्ठ ठा कै खड़ी हो जा। हैं? बस, ये डोबरे मांज देगी, वो टिक्कड़ पो देगी, दूसरे के लत्ते धो देगी, बस यो काम करणा आवै है। सही है, करे जा, मेरा के लेगी? तेरा खसम जागा तो तेरा खसम जागा, मेरा तो किमे जाणा नहीं। ना माँ, इब तू टेंशन ना करे, मैं तो घणी हल्के में ले रही थी उसनै। इब तो देखती जा, मैं करूंगी के ऊ गेल्या, उसका तो खाणा पीणा हराम नहीं कर दिया ना, तो मेरा भी नाम मंजू नहीं। ठीक है, ये लंबे लंबे सांस भरणे छोड़ दे और उसकी सांस बंद कर दे, जब चैन पड़ेगा मन्नै, समझ गई ना? बहुत समझाऊं मैं तन्नै, तोते की तरियां पढ़ाऊं हूं, पर तेरे दिमाग में बेरा ना कद बड़ेगी। अलबत्ता है ना, वो कह्या करै ना, बादाम खायां तै अक्कल थोड़ी ना आवै है, ठोकर खायां तै अक्कल आवेगी। जब तेरै ठोकर लाग जाएगी, जब आपे सुधर जाएगी। मैं बावली रांड हूं। बड़ रही है मेरे तो अक्कल में, पर करूं के? भाई रोई नै बेरा नी के सुंघा राख्या है। तोते की ढाळ बस उस्से कहण लाग्या रहेगा, कति तर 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 तर, 24 घंटे उसका जिक्रा। मेरा आप दिमाग खराब रहा है। तेरा कोन्या दिमाग, मेरा भी खराब कर राख्या है। इब न्यू बता दे, वो बिराणे बाळक नै वा पिटवा देगी, तड़कै 70 खड़े हो जाएंगे, हैं? इब तेरा बाप न्यू कहै था, बेशक उसनै तोड़ दियो, जब कन वो दिख जाता है, क्योंकि सके माणस खुआवै है या माणस खाणी एक नै खा के छकी ना के, क्यों ना मेरे ढूंढ में तै लिकड़ जाती या हरामजादी। मेरा ऐसा जी करै इसकी घेटी पर धर के पां अर अरड़ दे नै कर द्यूं। फिर करे दे ना, बाट क्यां की देखै है? न्यू बिना ना मानै या। बाट तेरी देखूं हूं, तू सही तरीके तै जिस दिन साथ दे देगी ना, उस दिन देख फिर तू मेरे तमाशे। इसनै रहण दूंगी कदे भी ना। हेमलता कह दिया करै मन्नै। मन्नै दिन रात रोती नै छोड़ के कड़ै जा लुके था। थारे जाए पाछै तो कोई वजूद ना रह्या मेरा। किसकै आगै अपणा दुख रोऊं, किसनै अपणा दर्द सुणाऊं? तमनै न्यूए टेम तै पहलां जाणा था, पहलां मन्नै मार देते। कम तै कम जितनी जिंदगी जींदी, तेरे साथ तो जींदी ना। तेरे जाए पाछै मैं कड़ै जाऊं, पीहर में कोई राखणिया मन्नै ना। न्यू सोची थी, ब्याह के बाद एक परिवार मिला है, तेरे जिसा साथी मिला है, पर इब तेरे जाए पाछै वो भी छूट गया। सबके मुंह हांसते, मेरा अपणा कोई कोनी। के करूं मैं? भाभी। हाँ देवर। मैं तमनै सारे घर में टोह्या, आड़ै पुराणे घर में के करो? देवर, काम करे बाद मेरा तो यो ही ठिकाणा, उड़ै कुण रहण दे मन्नै। वो तो ठीक सै भाभी, पर तम रोण क्यों लाग रहे हो? अर के लगो थे मन्नै आंदे ए? ना, ना देवर, इसा तो कुछ भी कोनी, बस तन्नै न्यू ही भुलाम होया। न्यूकर भुलाम आगा भाभी, मन्नै देख्या है, तमनै लगोया है, दिखाओ के था? मानो कोनी देवर, कुछ कोनी सा। तेरे भाई की फोटो। यो ही सहारा मेरा तो। एकली हूँ जो अपणा दुख सुख रो ल्यूँ इसकै आगै, मन हल्का हो जा। सहारा क्यों कोनी भाभी, जिस माँ के शेर बरगे दो दो बेटे हों, उस माँ नै सहारे की जरूरत रहा करै के? अर देवर तो बेटे बरगे होया करै। देवर, या बात तम समझो, तम मेरे बेटे हो, मैं तमनै बेटा मानूं, पर यो गाम समाज, घर के, माँ, थारी भाभी, वे तो इन चीजां नै ना मानती ना। अर जब बेटे समान देवरां पे अपना नाम लागे, नन्नू लागे, तू मुट्ठी में कर रही है, तू इन पे वशीकरण कर रही है, बड़ी आत्मा रोवे है। भाभी, इन बातां ने छोड़ो तम, ठीक सै, ये कहण के बने हैं। अर तम ना, मैं थारे खातर सूट ले आऊं, अर यो पहरियो। घणे दिन हो गए तमने ये फीके फीके रंग पहरदे, अर कहणिये तो कहवाएंगे, ठीक है? देवर, क्यों मजाक करो तम मेरे गेली? बावला हो रहा के? मन्ने ना पहरना यू। भाभी, मजाक कोनी, मैं या चीज तो समझाऊं तमने, तम अपनी जिंदगी ने क्यों बेरंग करो हो? अर दुनिया की तो बिना हड्ड की जीभ है, वो तो मारेंगे। तमने अपनी जिंदगी जीने का पूरा हक है। देवर, बात लोगां की ना है, ये रंग, ये स्यात सिंगार सब थारे भाई के गेल थे। अर उनके जाते ही बेरंग की तो जिंदगी मेरी न्यू ही होगी ना। इब रंग ना भर सकते इस जिंदगी में। मन्ने कोनी बेरा भाभी, मन्ने कह दी ना, यो थारे खातर ले आऊं तो यो पहरना पड़ेगा, तमने मेरी कसम लागे। देवर, किसी बात करोगो, बालकां की ढाल जिद करण लाग रहे, कसम थोड़ी दी जाया करे न्यू। जिद्दी कोनी भाभी, यो तो पहरना पड़ेगा। मैं ले आऊं इतनी प्यार तै, तम न्यू कर नाट सको हो, अर ना जब नहीं पहरे ने तो तम मेरा मुंह देखोगे। बावला सै के कती, ये तो बालक बुद्धि है इसमें तो। बता, जिद करके बैठा भी तो किस चीज की? ना पहरूंगी तो मेरी मत, अर पहरण तो मन कोना मानदा यो रंग। के करूँ, आच्छा धर्म संकट में घेर गया। पर मेरे खातर तो मेरे देवर, मेरे बेटे, जब ये मन्ने माँ जितना सम्मान दे, मान देवे, मैं क्यूकर नाट सकूँ इनने? इनकी जिद, अर एक बालक जिद ना करेंगे के माँ के स्यामी, तो और कित करेंगे? ठीक सै, जे यो सूट पहरण का मन रवे, तो मैं जरूर पहरूंगी। देवर, तू उरे के करे? के करूँ था भाभी, बात करनी थी। देवर, मैं तो दो घड़ी मंदिर में आई थी, मखा मन में शांति आओगी, हैं? फिर वही बात, वही किस्से, इसा लागे सै मन्ने तो, मेरी तो जिंदगी में शांति नाम की चीज है ही कोन्या। तो के करूँ भाभी, घर ने तो बोलण कोनी दे, 24 घंटे वाए रामायण राखे सै। के बात करनी है देवर? अरे इसी के बात थी, अक तू आड़े तक आया है बात करण ने, हैं? तू क्यों लाण आले काम करवावे? आड़े फेर कोई देख लेगा तो वो बात बणदी हांडेगी, हैं? अक लुक लुक देवरां गेल मिले सै। लोगां ने थोड़ी बात बना ली भाभी, अर मैं कोई बाहर का कोनी, घर का सूं। देवर, हजार बार समझा लिए, मानू हूँ घर का, थारे नाम का मेरे मन में कोई मैल कोन्या, मन्ने बेरा है। तमने तो दोनों भाइयां ने हमेशा मेरा साथ दिया है, पर जब नू दिखे ने घर आले और गांव आले एतराज करें, वो काम करना के जरूरी हो? भाभी। जब आप नै नू बेरा होगा, यो काम करे, आप नै तकलीफ मिलेगी, फिर क्यों करना ऐसा काम? तकलीफ के दिन तो इब चले जांगे भाभी। जो भगवान ने कर दी, वो ठीक सै। तो जो मैं करूँ ना, उसने भगवान की मर्जी समझ लिए तू। इसा के करेगा देवर? तम भी सारा दिन बातां घुमाए जाओगे, भगवान जाने किसी बात करी जा। ठीक सै, ना बोलना ने, कर लिए तन्ने जो करना हो। सवेरे पहला आड़े आके बैठ गया, किमे काम क्यों ना करया? मैं तो जाऊं घरां, तेरी माँ रुक्के मारदी पाओगी। ठीक सै, कह दियो थोड़ी देर में आऊंगा मैं। अच्छा भी। भाभी, करूँ तो मैं इसा का, तो तू ये लोगां के ताने सुणे है, इतना दुख दर्द सहन करण लग रही। आज तै तन्ने कोई दुख ना हुआ। तड़के की लिकड़ के जा रही है हरामजादी। तसला है तसला आड़े धरया है, कूड़ा है कूड़ा आड़े धरया है। गई तो गई कड़े। मन्ने तलोतार इसके ठीक नहीं लाग रहे हैं। अब हर रहा न्यू कह है, मन्ने फलाना न्यू कह है, ढिकड़ा न्यू कह है। आगी। के बात होगी माँ? कित जा रही थी? मंदिर में जा रही थी। इब घरां पूजा करनी छोड़ दी, मंदिरां में जाण लागी, उड़े यार बना लिए, बात नहीं बनी के तोड़े में? किसी बात करे है माँ, मंदिर में कोई यार बनाना चाहा करे के? आड़े तो तुलसा सुक्का है थारी, अर मंदिर में भी ना जाऊं, के करूं मैं? तू जड़ै जड़ै जा है ना, उड़े सब किमे सुक्का है। इब तू न्यू देख ले, तेरे भगवान के राजी होंगे, हैं? जब हम घर में राजी नहीं, तो तेरा भगवान मंदिर में बैठा पत्थर का, वो राजी है। काले शेर आला धाप थोड़ी है माँ, वो क्यां नै राजी होता? मैं थारा कितना ए कर लूं, तमने आए थोड़ी है उस चीज की। के कर दिया तन्ने म्हारा? के कर दिया? सिर्फ ऊट मटीला करया तन्ने म्हारा, और कुछ ना करण जोगी तू। क्यां का ऊट मटीला कर दिया माँ? कितना करेगी? सूट गाड गाड जा माँ, या एक कसर रह रही थी। बदल दी धोती, आगी लाल सूट पे। थोड़े दिन में देखिए, बिंदी भी लागेंगी, काजल भी लागेगा, मांग भी भरी जाएगी। तेरा किस यार की भरी जाएगी? माँ, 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 पकड़ी है या थाली। के माँ? तू बता मन्ने, माँ भी कहवै है? माँ कहण के हक तन्ने खो दिए। मार ले माँ, तू जी तै मार ले मन्ने, जो तेरे मन में शांति होती हो तो। जिस दिन मेरा बेटा मरया था ना, उस दिन तन्ने सारे हक खो दिए। मारण लाग री बहू के, थोड़ी बहुत शर्म आवे सै। बाबू, या काम ए इसे कर रही है। के काम कर रही है मंदिर में तो कहीं से? हाँ, तो के जरूरी है घर के देवी छोड़ के मंदिर पूजण जाए? फिर तू कू करण जाया करे तू? तू के करण जाया करे मंदिर में? के कर दिया? मेरा तो खसम भी सै, मेरा छोरे भी सै, मेरा बहू भी सै। तेरे किते भी कोन्या। ए ससुराल रानी बहू ने टुक तो को खा लेने दे आराम से। अच्छा। 24 घंटे इसका घणी मेर नहीं आवे है। घणी मेर नहीं आवे तने। तो छोरे की बहू से मेल ना करा, के करा, जी तै मार दे इसने। जी तै मार दे। अरे छोरे की बहू हो ना, छोरा एकला मर रहा हो और बालक हो, तो भी किमें सोचू। अरे डाकण, क्यों? आगे आग न पाछे पूला। या बनेगी मेरे छोरे की बहू। मेरे खातर तू उस दिन मर गई थी जिस दिन मेरा छोरा मर गया था, समझ गई? इस घर में रहण कोन्या दूं, या बात मैंने कई बार कह ली। या तो उरे रहवेगी, समझ गई? हाँ, तो राख के दिखाइए तू। तू राख के दिखाइए। तू काढ के दिखा। ये कौन है? मतलब गाम देख, डोलियां पे झांकण लाग रहा। हाँ, बोले तो इसने शर्म इस चीज की। हाँ तो तमाशे दिखे तने। इसका ओढ़ना पहरना देख, कल तक तो साड़ी बांध के तू सती सावित्री बने थी। हाय मेरा लोग मर गया, हाय मेरा न्यू हो गया, वो माला पहरती हांडे थी तुलसा की। आज लाल सूट, लाल चुन्नी, ओहो, हाथां में। तू देखिए तड़के के के कांड करेगी जब मान जाएगा। क्यों, इसका जी कोन्या? अक बालक कोन्या या, इसका भी तो मन करता होगा ओढ़ण पहरण ने। कौन सा ग्रंथ में लिख राखी है कि विधवा बछवा लत्ते नहीं पहन सकती? मारे है बातां ने उरे खड़ी होके। सूट की बात करे है, ये तो इसने ल्या के दिया इसका यो सूट है, बोल के करेगी बे? अच्छा, रडाण, यो कम था के? ये विशेष थोड़े दिन में इसने तब कस दे। अरे, मेरे ससुराल ही जान दे। मेरे मारे तो क्या हो जाएगा? ना, क्या हो जाएगा? तो शर्मा दे। रहूंगा। शर्म तो उसका ना, उसका ना कूदा माँ। शर्म कर ले, तेरे छोरे की बहू सै या और किसे की कोनी। कौन है मेरा छोरा? कौन है मेरा छोरा? एक तलाक तै इसने घर में रहण कोन्या दूं मैं। क्यों कोनी रहण दे? क्या कसूर है इसका? इसका बालक कोन्या। क्या करेगी आड़े? ये कसूर नहीं इसका, या विधवा है। हाँ। मैं करूंगा तो इस चीज का समाधान। हाँ, आज तो ही समाधान। छोड़। बस, इब बोल, के कसूर है इसका? इब तो या विधवा कोनी, इब तो रहवेगी इस घर में। बाबू, यो के कर दिया? इब मेरी क्या इज्जत रहेगी इस घर में? मन्ने तो पहले बेरा था, इसकी नजर इस पे है। तेरी इज्जत, तेरी इज्जत वा सै जो कुछ दिन पहले इसकी इज्जत थी। अरे इसका तो धणी मर रहा था, तू तो जिंदे जी विधवा होगी आज। अर ये थारे कर्मां तै, तेरी माँ के कर्मां तै। म्हारे से मैं कौन सूं? ये थारे लखणा तै यो कर्म होया सै। इब राजी सो दोनूं? अरे तू एक का घर उजाड़ने का चक्कर में दूसरे का भी उजाड़ दिया। तू चाहवे या थी बेहूदी रहन, अर तेरे बालकां का घर उजड़े। देवर। आज राजी होगी? मेरी माँ ना चाहवे थी बाबू, इनका ही मन में खोट था और मन्ने इन पर पहले ही तै शक था। अरे जात ना जबान ने, इनका पवित्र रिश्ता थम लांछन लाग रहे। हाँ, यो पवित्र रिश्ता दिखण लाग रहा है। बात सुने, आज के बाद इस तै किम्मे भी कहने की जरूरत नहीं है। ना, ना, मैं क्यों कहूंगी? मैं रहूं क्यों इस घर में? रह के गया मेरा? कोनी मन्ने जरूरत इसी की। चल भीतर ने। रुक देवर, अरे तू इनने ठीक करता करता खुद गलत करता हो गया। अर तन्ने के करया यो? तेरे भाई की विधवा थी मैं, अर तन्ने मेरी मांग भर दी। गलत तो मैं आज भी कोनी भाभी, यो कदम सिर्फ मन्ने समाज का मुंह बंद करण खातर, माँ बरगियां का मुंह बंद करण खातर, अर इस बरगियां का अक्कल लगाण खातर करया है। अपना रिश्ता तो आज भी वो ही है, देवर भाभी आला। अरे भाभी तो माँ समान होया करे, पवित्र रिश्ता भाभी अपना आज भी, अपना मन में कोई खोट कोनी। देख लिया डाकण, या भी तेरी औलाद सै ना? अरे इनके मन में इतने अच्छे विचार, अर तू इन्हें का उजाड़न चाली थी। अर तू है इसी माँ पे। मन्ने नहीं बेरा था, तू मन्ने इतनी बढ़िया शिक्षा देवेगी, मेरा घर उजड़ जाएगा। देख, ये तो जोड़े हाथ माँ, इब तो सुख तै बस लेण दे। बोल इब, सै कोई जवाब तेरे पे? अर माफ कर दो मन्ने, मन्ने थारे रिश्ते पे शक करया। एक माँ की बकाई आ माँ के ने। कोई ना, वो कह्या करें ना, देर आई दुरुस्त आई, इब तो अक्कल आई। लेकिन माँ, तेरै अक्कल आई कि नहीं आई? चलो। देख लिया, बड़े बूढ़े गलत ना कहा करते, अक जिसा बोओगे उसा ए काटोगे। आज जो तन्ने करया आ गया ना तेरे आगे, हैं? अरे लोग तरसै हैं अक हमने माँ मिल जा, अर या बहू तो इसी है, सदा तै तन्ने माँ मानण लाग रही, अर तन्ने इस गैल के करया? इस तो बेटी का दर्जा देण की बजाय तू इसकी डाकण बन गई इस खातर। शर्म कर ले किमे, तेरे छोरे की आत्मा भी रोंदी होगी इसके साथ जो तन्ने जुल्म करया था उसने देख देख के। वो मरया पाछे भी न्यू कहंदा होगा कि मन्ने किसकी डाकण की कोख ते जन्म लिया था। रोए जाए, मार मार डोलियां में टक्कर। तेरी या ए सदा सै, रोए जाए बैठी हुई। माफ कर दो मन्ने। मैं अपने बालकां के पाछे लाग रही थी, एक बार भी ना सोचा अक इसके भी तो जी है, अर सारा कुणबा इसके ना था।